भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा के 71 आदिवासी के मौत मामला म सीएम भूपेश बघेल घेरत हुए कहिस के सफेद झूठ बोलत हे नड्डा। शायद भाजपा के दिमाग म चलत होही अइसे कोई प्लानिंग। कहिस के का भाजपा के लोगन रचत हे अइसन कोई षड्यंत्र। रायपुर के भाजपा सांसद सुनील सोनी ह सेजबहार हाउसिंग बोर्ड के एक अफसर ल दिहिस गाली। सोनी एक कॉलोनी ले कचरा हटाए के व्यवस्था म अफसर ऊपर भड़किस। कांग्रेस ह वीडियो जारी कर सांसद के व्यवहार म जताइस आपत्ति। सांसद कहिस, सामान्य बातचीत के हे हिस्सा। छत्तीसगढ़ किसान मजदूर महासंघ से जुड़े जम्मो घटक संगठन के सदस्य मन के रायपुर म होए बैठक म हसदेव अरण्य क्षेत्र म लाखों पेड़ के कटाई अउ विस्थापन के खिलाफ करे जावत आंदोलन के करिस समर्थन। कई मुद्दा के संग प्रदेश सरकार से 1 नवंबर से धान खरीदी करे जाए के करिन मांग। मूसलाधार बारिश ले बीजापुर के कई इलाका म बाढ़ जइसे हालात। एक बार फेर नगर सेना के टीम ल उतारे गए हे राहत अउ बचाव कार्य म। मोदकपाल थाना तीर डूबिस रपटा। बीजापुर भोपालपट्टनम नेशनल हाईवे म थमिस आवाजाही। दंतेवाड़ा के जेलबाड़ी कॉलोनी म एक जेल प्रहरी के पत्नी के फांसी के फंदा म लटके मिलिस लाश। महिला के शरीर म हे चोट के निशान। मृत महिला के परिजन पति ऊपर पिटाई कर हत्या करे के लगाइस आरोप। राजधानी रायपुर के एम्स अस्पताल म खुदकुशी के मामला आइस आघू। एमबीबीएस सेकेंड ईयर के छात्र शिवम पवार ह अपन कमरा म फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस हॉस्टल के अन्य छात्र ले करत हे पूछताछ। भिलाई म नकली पुलिस बन के कागजात चेकिंग करे के बहाना किसान मन ले 1.5 लाख के लूट करइया आरोपी रायपुर के केलकरपारा निवासी विनोद पोपटानी ल करिस गिरफ्तार। आरोपी के कब्जा ले लूट के रकम 1,44,000 रुपया, दू मोबाइल अउ बाइक जब्त। बलरामपुर रघुनाथ नगर थाना पुलिस ह महिला के अंधा कत्ल के गुत्थी सुलझात एक बहू ल करिस गिरफ्तार। आरोपी बहू ह सास के जादू टोना करे के कारण बताइस हत्या करना। बहू ल गिरफ्तार करे के बाद भेजे गइस जेल। अउ बेमेतरा म बाइक अउ डीजे वाहन म भिड़ंत। रायपुर म सरपंच संघ के महाधरना ले लहुटत बेरा डाढ़ी के नगपुरा कना महिला सरपंच धर्मिन निषाद अउ पति कौशल निषाद के सड़क दुर्घटना म मौत। बेमेतरा के ग्राम पंचायत चरगवां के रहिन सरपंच। बेमेतरा बेरला थाना क्षेत्र के ग्राम सिवार के शिवनाथ नदी म गणेश विसर्जन के दौरान नदी म छलांग लगाए युवक के नइ मिले हे लाश। 16 घंटा कड़ा मशक्कत के बाद भी नइ मिलिस युवक के लाश। पुलिस अउ गोताखोर मछुआरा मन के मदद ले तलाश जारी। जांजगीर चांपा म गट्टानी स्कूल के आघू स्टेट बैंक ऑफ इंडिया के एटीएम तोड़ के चोरी करे के प्रयास। सब्बल ले एटीएम ल तोड़े के करे गए कोशिश, लेकिन आरोपी कैश चोरी करे म नइ हो पाइन सफल। एटीएम के अंदर घुसे ले पहिली बदमाश मन ट्रांसफार्मर ले इलाका के लाइट ल भी कर दिए रहिस बंद। आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। दक्षिण बस्तर म नक्सल दहशत के कारण एक बार फेर यात्री ट्रेन के थमिस पहिया। अब 20 सितंबर तक किरंदुल विशाखापट्टनम पैसेंजर अउ नाइट एक्सप्रेस दुनों ट्रेन नइ जावय किरंदुल। ये दुनों ट्रेन के अंतिम स्टॉपेज होही दंतेवाड़ा। बताय जावत हे के माओवादी मनावत हे अपन भाईचारा दिवस। बलौदाबाजार करही बाजार म 8 सितंबर के बिलासपुर के रहइया एक युवती अज्ञात कारण ले आत्महत्या के उद्देश्य ले आमगांव नदी पुल ले नीचे कूदे रहिस। सूचना म करही बाजार पुलिस चौकी बल आमगांव नदी पुल पहुंचिस। तुरंत ग्रामीण मन के मदद ले नदी म कूदे युवती ल सकुशल बाहर निकालिस, जेला तुरंत इलाज बर हॉस्पिटल म भर्ती कराए गइस अउ पुलिस अधीक्षक दीपक कुमार झा द्वारा नदी म डूबत युवती के जान बचाए के महत्वपूर्ण भूमिका निभइया मछुआरा बसंत निषाद, पुनाराम निषाद ल प्रशस्ति पत्र अउ नगद राशि दे के करिस सम्मानित। बलौदाबाजार सिमगा के ग्राम पंचायत मांढर ब म उप सरपंच लोमन घृतलहरे के जन्म दिवस के अवसर म ग्राम मांढर ब म होइस डांस प्रतियोगिता। प्रतियोगिता म भारी संख्या म लइका मन लिहिन भाग। उप सरपंच लोमन घृतलहरे ह डांस प्रतियोगिता म भाग लिए लइका मन ल दिहिस पेन, कॉपी अउ मेडल, शील्ड। ये बेरा म सतनामी समाज कार्यकर्ता मनोज टोंडे, चंदू साहू, तोरन बघेल अउ ग्रामीण मन रहिन भारी संख्या म उपस्थित। बलौदाबाजार वरिष्ठ पुलिस अधिकारी मन के द्वारा अवैध जुआ, सट्टा, शराब म लगातार कार्रवाई के निर्देश म चौकी प्रभारी उप निरीक्षक हरीश कुमार साहू के नेतृत्व म करही बाजार पुलिस द्वारा आरोपी पुरुषोत्तम साहू निवासी अर्जुनी, थाना भाटापारा ग्रामीण ल ग्राम पासीद म डबरी तालाब के तीर घेराबंदी कर अवैध रूप ले शराब बिक्री करत पकड़िस, जेकर पास ले 22 पाव देसी प्लेन शराब मिलिस। आरोपी पुरुषोत्तम साहू के ऊपर गिरफ्तार कर आबकारी एक्ट के तहत कार्रवाई करे गइस। बीजापुर चन्ना कवाली के नयापारा म गाज मारे ले एके परिवार के पांच लोगन के हो गइस मौत, जबकि तीन के हालत हे गंभीर। उहें, दू महिला अभी भी हे बेहोश। आकाशीय बिजली गिरे ले परिवार लाश म होइस तब्दील। अब पति-पत्नी के झगड़ा सुलझही थाना के शांति कक्ष म। पुलिस शिकायत लेके आए म पहिली तो दूनों पक्ष ल कराही मेडिटेशन, जेकर ले उंकर मन हो जाही शांत, फेर दूनों के सुने जाही बात। मकसद ये हे के एकर परिणाम आही अच्छा। अइसे पहल छत्तीसगढ़ म करे गइस पहिली बार। प्रदेश के कवर्धा म शांति कक्ष के करे गइस शुभारंभ। 15 अक्टूबर ले खुलही गरियाबंद स्थित उदंती सीता नदी टाइगर रिजर्व। लोगन ल 6 साल बाद दुर्लभ वन्य प्राणी ल देखे के मिलही मौका। नौका विहार अउ जिप्सी के भी मिलही सुविधा। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।